जय झूलेलाल दोस्तों। अॼु जे वीडियो में मां तव्हांखे ॿुधाईंदसि सत्यनारायण जी कथा जे बारे में। अचो त वीडियो शुरू था कयूं पिया। जय झूलेलाल दोस्तों, मां मुस्कान आहूजा और तव्हांजो स्वागत आहे मुंहिंजे चैनल हुनर मुस्कान का सिंधी ते। सत्यनारायण स्वामीअ जी कथा जे लाइ हेठियूं तयारियूं कंदासीं। पहिरियों आसन ठाहींदासीं, उन ते मूर्ति रखंदासीं, उन ते फल ऐं गुल रखंदासीं। घर जा जेतिरा भाती हूंदा आहिनि उहे फल चाढ़ींदा आहिनि। आरतीअ जी थाली, कलश ठाहींदासीं, लोटो जंहिंमें पाणी ऐं थोरो सो गंगा जल विझणो आहे। मथां नारियल रखंदासीं और उन ते असां हिन तरह ॾिसो तिलक हणंदासीं। चइनि दिशाउनि जा 4 तिलक नारियल ते तिलक हणंदासीं। उन ते विझंदासीं चांवर ऐं गुल विझंदासीं। इन में पान जा पत्ता बि विझी सघिबा आहिनि। इन तरह इहो कलश असां रखंदासीं। इहे सभु तयारियूं करण खां पोइ असां कंदासीं मूर्तिअ जो अभिषेक। पंचामृत सां असां अभिषेक कंदा आहियूं। पंचामृत में असां खणंदा आहियूं कचो खीर, ॾही, मखण, माखी ऐं थोरो सो के घी बि विझंदा आहिनि ऐं खंडु, तुलसीअ जो पत्तो विझी करे इहो असां पंचामृत ठाहींदा आहियूं और उन सां अभिषेक कंदासीं। और इन में वरी थोरो सो जल विझंदासीं। चङी तरह उगी वस्त्र पाईंदासीं। असां सत्यनारायण स्वामी खे तिलक हणंदासीं ऐं आसन ते विराजमान कंदासीं। या हिकु थाली ठाहींदासीं जंहिंमें असां गुल, तुलसी जो पत्तो, ओम, स्वास्तिक, नवग्रह कढी करे असां उते सत्यनारायण स्वामी जी मूर्ति रखंदासीं। इन तरह ॾिसो चांवर ऐं गुल विझंदासीं। महाराज स्वामी जॾहिं मां पूजा कराईंदा आहिनि त पूरी विधि विधान सां और मंत्र उच्चारण सां इहा सॼी पूजा कराईंदा आहिनि। पर असांखे मंत्रनि जी ॼाण कान्हे का, त असां सत्यनारायण स्वामीअ जो मंत्र चई सघंदा आहियूं, न त ओम भूर्भुवः स्वः चई सघंदा आहियूं। ओम श्री सत्यनारायण नमः या ओम भूर्भुवः स्वः जो मंत्र चवंदासीं। हिकिड़ा फल असां मूर्तिअ जे अॻियां रखिया हुआसीं, जेके घर जो हर हिकु भाती रखंदो आहे। और ॿिया फल जेके आहिनि असां इहे कटे करे रखंदा आहियूं, जेको असां प्रसाद तौरु ॾींदा आहियूं। त इहे थालियूं बि असां तयारु करे रखंदासीं जंहिंमें कतल हूंदी। और सत्यनारायण जी असां चूरी ठाहींदा आहियूं जंहिंखे असां कुटी चवंदा आहियूं। उहा कुटी बि तयारु करे रखंदासीं। उन कुटीअ में मुङेरा ऐं थोरी सी कतल विझंदा आहियूं। जेका रोटी ठाही हूंदी आहे बिना थूम बसर जे, उहा भोग जी थाली रखंदासीं। सभिनी में विझंदासीं तुलसीअ जो पत्तो और इहो ढके करे प्रसाद रखंदासीं। असां हथ में खणंदासीं चांवर ऐं गुल ऐं कथा शुरू कंदासीं। जेके बि हूंदा आहिनि हथ में चांवर ऐं गुल खणंदा आहिनि, जेके बि कथा ॿुधण लाइ वेहंदा आहिनि। और जेका आशा हुजे उहा चइबी आहे और हथ में इहे चांवर ऐं गुल पकड़े करे कथा शुरू कबी आहे। अचो त कथा शुरू था कयूं पिया। श्री सत्यनारायण स्वामीअ जी असुल वॾी कथा। अध्याय पहिरियों। हिकिड़े ॾींहुं नेम श्रावणीय खेत्र में शौनकादि नाले वारा 88,000 ऋषि पाण में गॾिजी सभिनी पुराणनि जे ॼाणींदड़ श्री सोतजी महाराज खां पुछण लॻा त हे महामुनि, विर्त रखण सां कहिड़ो फल मिले थो, सो कृपा करे असांखे ॿुधायो त असांजे शंका दूर करियो। ऋषियुनि जा इहे वचन ॿुधी सोतजी महाराज चवण लॻा त हे ऋषियो, वैकुंठ में कमलापति श्री विष्णु भॻवान मनुष्यनि जे हितकार लाइ हिकिड़ो मोक्ष खे यानी मोक्ष खे प्राप्त कंदड़ मन वांछित फल खे ॾींदड़ उत्तम में उत्तम व्रत नारद मुनीअ खे ॿुधायो। सो मां तव्हांखे ॿुधायां थो, जो सावधान थी ॿुधो। हिकु ॾींहं जी वार्ता आहे त नारद मुनि अनेक लोक घुमंदो घुमंदो मृत्यु लोक में अची पहुतो। उते अनेक प्रकारनि जे कलेशनि, पापनि ऐं महानीच कर्मनि करे जीवन खे अनेक जूणियुनि में जन्म वठंदो ॾिसी नारद मुनि चवण लॻो त इहो कहिड़ो उपाउ आहे जंहिं जे करण सां जीव जो दुख नाश थी वञे थो। इहो मन में वीचार कंदे कंदे विष्णु लोक में अची पहुतो। उते कमलापति श्री विष्णु भॻवान जो दर्शन कयाई। इहो कहिड़ो आहे विष्णु भॻवान जंहिं जी शिकिल वरण सभिनी खां व्यापक, इहो ई श्रेष्ठ आहे जंहिंखे आहिनि 4 ॿाहूं, जिन में शंख, चक्र, गदा, पद्म ऐं वर्णमाला। संदसि गले में कहिड़ी न सोभिया करे रही आहे, जो सभिनी जो स्वामी श्री सत्यनारायण स्वामी आहे। अहिड़े महाप्रभुअ खे ॾिसी नारद मुनि हथ जोड़े स्तुति करण लॻो
त हे पार ब्रह्म ज्योति स्वरूप सच्चिदानंद सर्वज्ञ सर्वव्यापक त्रिलोकीनाथ महाप्रभु जगत स्वामी सभिनी प्राणियुनि खे उत्पन्न कंदड़ प्राणियुनि जा ईश्वर देवनि जा देव ब्रह्मा महेश आदि जेके बि देवताऊं आहिनि से तव्हांजे अंत खे पाए न सघिया। सो ही जगतपति मां मूर्ख अज्ञानी ऐं मूढ़ तव्हां खे कीअं ॼाणे सघंदुसि। मुंहिंजो तव्हां खे वारंवार नमस्कार आहे। नारद जी अहिड़ी स्तुति ॿुधी श्री विष्णु भॻवान जन चवण लॻा त हे नारद तूं कहिड़ी कार्य लाइ आयो आहीं ऐं जेका बि तुंहिंजे मन में इच्छा हुजे सा ॿुधाए। नारद मुनि चयो त हे त्रिलोकीनाथ मृत्यु लोक में जेको बि जीव आहे से अनेक प्रकारनि जा कलेश ऐं महापापनि करे अनेक जोनियुनि में जनम वठी महादुख ॾिसी रहिया आहिनि। सो हे नाथ उन्हनि जे पाप कहिड़े रीत नाश थी सघंदा इहो कहिड़ो सवले में सवलो उपाउ आहे सो कृपा करे मूंखे ॿुधायो। श्री विष्णु भॻवान चवण लॻा त हे पुत्र नारद तूं जीवन जे भले करण ऐं हितकार लाइ चङी ॻाल्हि पुछी आहे जंहिं जे करण सां मनुष्य जा दुख दूर थियनि था सो तूं ॿुध। सत्यनारायण जे नाले सां हिकिड़ो महापवित्र विर्त आहे जंहिं जो स्वर्ग अथवा मृत्यु लोक में बि मिलणु दुर्लभ आहे जंहिं जे रखण सां मनुष्य अनेक सुखनि ऐं पदार्थनि खे भोॻे अंत में मोक्ष गतिअ खे पाए थो। भॻवान जा इहे वचन ॿुधी नारद मुनि चवण लॻो त हे स्वामी इन व्रत रखण सां कहिड़ो फल मिले थो। संदसि रखण जे कहिड़ी विधि आहे ऐं इहो व्रत रखी कंहिं कंहिं फल पातो आहे ऐं इहो व्रत कॾहिं रखियो वञे थो सो हे नाथ कृपा करे मूंखे सारो वृतांत विधि पूर्वक करे ॿुधायो। विष्णु भॻवान जे चवण लॻा त रिद्धि सिद्धि बुद्धि बल पराक्रम ऐं तेज खे वधाईंदड़ संतान ऐं लक्ष्मीअ जी वृद्धि कंदड़ शरीर जी पीड़ाउनि ऐं दुखनि खे नाश कंदड़ मन वांछित फल ॾींदड़ अहिड़े महापवित्र विर्त खे रखण वारो मनुष्य हुजे सो पूर्णमासी उमास एकादशी संक्रांति या जंहिं ॾींहुं संदसि विर्त रखण जी इच्छा हुजे शाम जे वक़्तु इन ई ॾींहुं विर्त रखी सघे थो पियो। हिकु मोदक ठाहे 5.25 सेरनि जो या 1.25 सेरनि जो अटो खंडु या ॻुड़ घी विझी मथां केवड़े जी फड़ी विझी कणिक जो अटो न मिले त चांवरनि जो अटो विझी पोइ पंहिंजे मिटनि माइटनि अज़ीज़नि ऐं पाड़े वारनि खे घुराए यथाशक्ति पूरक देवताउनि जी ऐं आह्वान करे देवताउनि जे अॻियां फलनि फूलनि ऐं प्रसाद वग़ैरह जो भोग धरे कथा करे आरती करे ऐं कथा कंदड़नि जी शेवा करे कथा समाप्त थियण खां पोइ प्रसाद सभिनी में विराए ॾे। तंहिंखां पोइ हर को कथा ॿुधी श्री सत्यनारायण स्वामीअ जो पंहिंजे मन में ध्यानु धरे घर वञे। ब्राह्मण या कंवारी कन्या खे भोॼन कराए ॾखिणा ॾेई व्रत रखंदड़ राति जो चंद्रमा खे कचे खीर में थोरो पाणी मिलाए अर्घु ॾेई पंहिंजे मुख में प्रसाद ज़रड़ो विझी भोॼन करे व्रत छोड़े। इत श्री सिकंदर पुराण जे रेवा खंड में श्री सत्यनारायण स्वामीअ जे कथा जो पहिरियों अध्याय पूरो थियो। जीअं अध्याय पूरो थींदो आहे ओॾी महिल चइबो आहे सत्यनारायण स्वामीअ की जय मोर मुकुट बंसीअ वारे की जय राजा रामचंद्र की जय आयो लाल सभई चओ झूलेलाल। अध्याय ॿियो। सूतजी महाराज शौंक आदि ऋषियुनि खे चवण लॻो त हे मुनीश्वर श्री विष्णु भॻवान नारद मुनीअ खे श्री सत्यनारायण स्वामीअ जो व्रत जंहिं पहिरियां ई रखियो ऐं फल पातो सो सारो वृतांत हिन रीति ॿुधायो। काशीपुरीअ में शतानंद नाले हिकु ब्राह्मण रहंदो हो जो निर्धन महादुखी कंगाल ऐं सचो हूंदो हो। बुख ऐं उन में व्याकुल थी रोज़ पेट टुकर लाइ शहर जे गिटियुनि में धिका खाईंदो हो मगर मथसि कंहिंखे बि दया कोन ईंदी हुई जो हाणे मानीअ जो टुकर ॾेसि। हिन जो अहिड़ो हाल ॾिसी श्री विष्णु भॻवान खे मथसि दया आई सो हिकिड़े ॾींहुं विष्णु भॻवान ॿुढे ब्राह्मण जे रूप धारे वटसि आयो ऐं पुछण लॻुसि त हे ब्राह्मण तूं छो अहिड़ो व्याकुल ऐं दुखी गुज़ारे रहियो आहीं। ॿुढे ब्राह्मण खे कलावान ॾिसी चवण लॻो त हे महाराज मां तमामु ग़रीब ब्राह्मण आहियां रोज़ पेट टुकर लाइ शहर जे गिटियुनि मां भिख्या पिनण ईंदो आहियां प्रलाभ का अहिड़ी अथमि जो मूं खे को बि दया कोन थो करे। जंहिं
पोइ तीअं तमामु दुखी गुज़ारे रहियो आहियां। जेकॾहिं को उपाउ तव्हांखे सुझे त दया करे ॿुधायो। ॿुढे ब्राह्मण जे रूप में विष्णु भॻवानु चवणु लॻो त हे ब्राह्मण, हिकु उपाउ आहे जंहिंजे करण सां तूं हिन दुख खे छुटी सुखी गुज़ारींदे। तूं श्री सत्यनारायण स्वामीअ जो विर्तु रख ऐं उन जी पूॼा कर जो दिलि घुरिया मतिलब पूरा कंदो आहे। शतानंद ॿुढे ब्राह्मण जे इहा ॻाल्हि ॿुधी पुछणु लॻो, इहो श्री सत्यनारायण स्वामी केरु आहे जंहिंजी पूॼा ऐं विर्तु रखण सां हिन दुख मां लंघी पार पवंदुसि। ॿुढे ब्राह्मण श्री सत्यनारायण स्वामी जी महिमा हिन रीति वर्णन कई। श्री सत्यनारायण स्वामी उहो आहे जो अंतर्यामी, हर हंध हाज़िरान हज़ूर, मनोकामना पूरी कंदड़, अविनाशी, साक्षात परमात्मा, पार ब्रह्म ऐं सभिनी जे कष्टनि खे निवृत्त करण वारो आहे। तूं उन जी सची श्रद्धा सां पूॼा कर ऐं विर्तु रख त दुखनि खां छुटी पवंदे। श्री सत्यनारायण स्वामीअ जे विर्तु रखण ऐं उन जी पूॼा पाठ जो नमूनो ॿुधाए अंतर्ध्यान थी वियो। शतानंद ब्राह्मण घर अची इहा ॻाल्हि पंहिंजी स्त्रीअ सां कई ऐं मन में पको निश्चय कयो त सुभाणे कीअं बि करे ज़रूरु विर्तु रखंदुसि ऐं सॼी राति निंड बि कान आयसि। प्रभात थींदे ई स्नान पाणी करे स्त्रीअ खे चयाईं त तूं लेपो पाए घर खे पवित्र कर, छो जो अॼु ज़रूरु सत्यनारायण स्वामीअ जो विर्तु रखिबो। ईअं चई भिख्या लाइ झोली खणी ॿाहिरि निकितो। ईश्वर जी कृपा सां इन ई ॾींहुं खेसि भिख्या में अॻे खां सवायो मिलियो ऐं सत्यनारायण स्वामीअ जा गुण ॻाईंदो पूॼा जी सामग्री वठी घर आयो। पोइ माइटनि खे घुराए श्री सत्यनारायण स्वामीअ जी पूॼन करे स्तुति करणु लॻो त हे सच्चिदानंद, हे पार ब्रह्म, आउं मतहीन थोरी ॿुद्धीअ वारो तुंहिंजे शरण में आयो आहियां। हे विष्णु भॻवान, तूं मुंहिंजा दुख दूर कर, मुंहिंजे मन जूं कामनाऊं पूरियूं करे। अहिड़ी तरह प्रार्थना करे विर्तु छोड़ियाईं। आहिस्ते आहिस्ते इहो ब्राह्मण दुखनि खां छुटी धन पदार्थ पाए सुखी गुज़ारण लॻो। शतानंद श्री सत्यनारायण स्वामीअ जे विर्तु ऐं पूॼन जो अहिड़ो प्रभाव ॾिसी महीने महीने विर्तु रखणु लॻो ऐं आख़िर सभिनी पापनि खां छुटी मुक्त थियो। सूत जी महाराज शौंक आदिक ऋषियुनि खे चवणु लॻो त हे ऋषियो, श्री विष्णु भॻवानु नारद मुनीअ खे चवणु लॻो त अहिड़ी तरह जेको मनुष्य श्री सत्यनारायण स्वामीअ जी पूॼा करे विर्तु रखे थो सो निश्चय दुखनि खां छुटी मुक्ति प्राप्त कंदो। शौनकादिक ऋषि सूत जी महाराज खे वेनती करणु लॻा त हे योगेश्वर, तव्हां जेका कथा शतानंद जे ॿुधाई सां ॿुधी ॾाढा ख़ुशि थिया आहियूं, मगर वधीक इहो बि पुछनि था गुरु त शतानंद ब्राह्मण खां सवाइ ॿिए कंहिं इहो विर्तु रखियो आहे या न, सो कृपा करे ॿुधायो। इहा ॻाल्हि ॿुधी सूत जी महाराज ख़ुशि थी चवणु लॻो त हे ऋषियो, हिकिड़ो काठेर जो रोज़ जंग मां काठियूं आणे शहर में विकिणी पेट जी पालना कंदो हो, सो विर्तु रखी मुक्तीअ खे कीअं प्राप्त थियो सा कथा तव्हांखे ॿुधायां थो, जा तव्हीं ध्यानु ॾेई ॿुधो। हिकु काठेर हूंदो हो जो रोज़ काठियुनि जी भरी मथे ते रखी शहर में अची विकिणंदो हो। हिकु ॾींहुं इहो काठेर शतानंद ब्राह्मण जे घर वटां अची लंघियो। बुख ऐं उञ खां व्याकुल थी इन ई ब्राह्मण जे घर लंघी आयो। ब्राह्मण खे पूॼा कंदो ॾिसी पाणी घुरी पुछणु थे, ही महाराज, ही तव्हीं छा करे रहिया आहियो? काठेर जी इहा ॻाल्हि ॿुधी करे ब्राह्मण चवणु लॻो त आउं अॼु श्री सत्यनारायण स्वामीअ जी पूॼा करे रहियो आहियां, जो अन्न धन जे ॾियण वारो, दुख खां छुटाइण वारो ऐं रखपाल आहे, ऐं जंहिं मूंखे एॾी पद ते आंदो आहे। तूं थोरो तरसी कथा ॿुधी प्रसाद वठी वञ। काठेर इहा ॻाल्हि ॿुधी ॾाढो ख़ुशि थियो। सत्यनारायण स्वामी कलयुग में सचो आहे त मूं ते महिर करे त आउं बि ही काठियूं विकिणे करे सुभाणे ई सत्यनारायण स्वामीअ जो विर्तु रखंदुसि ऐं पूॼा पाठ करे विष्णु भॻवान खे ध्याईंदुसि। अहिड़ो मन में वीचार करे ब्राह्मण वटां प्रसाद वठी काठियुनि जी भरी मथे ते खणी वञी विकियाईं। ईश्वर जी दया सां खेसि इन ई भरीअ जा ॿीणा पैसा मिलिया ऐं वठी ख़ुशि थींदो बाज़ार मां पूॼा जो सामान वठी घर आयो। मिटनि माइटनि समेत श्री सत्यनारायण स्वामीअ जो विर्तु रखी पंहिंजी ॿुद्धीअ अनुसार पूॼा करे विष्णु भॻवान खे प्रसन्न कयो। विर्तु रखण जे प्रभाव सां इन काठेर जूं सभु मन जूं मुरादूं पूरियूं थियूं ऐं हू संसार जा सभु सुख भोॻे अंत में मुक्त थियो। इत श्री सिकंद पुराण रेवाखंड श्री सत्यनारायण स्वामीअ जे कथा जो ॿियो अध्याय पूरो थियो। सत्यनारायण स्वामीअ की जय। राजा रामचंद्र की जय।
मोर मुकुट बंसीअ वारे की जय। आयो लाल सभई चओ झूलेलाल। अध्याय टियों। सूत जी महाराज शौंक आदिक ऋषियुनि खे चवण लॻो त हे ऋषियो, श्री विष्णु भॻवान नारद मुनीअ खे चवण लॻो त मां तोखे ॿी कथा ॿुधायां थो साधुअ नाले वणाए जी। जंहिं विर्त जी बास बासे औलाद वरितो पर विर्त कोन रखियाईं, जंहिं करे घणा दुख ॾिसणा पियसि ऐं आख़िर में विर्त रखी सुखी थियो। अलकामुख नाले सत्यवादी राजा हूंदो हो, जो पंहिंजी पतिव्रता स्त्री प्रमुग्धा सां गॾु भद्रशिला नदीअ जे कंठे ते श्री सत्यनारायण स्वामीअ जो विर्त रखी श्रद्धा सां पाठ पूॼा करे रहियो हो। इन वक़्तु हिकु साधुअ नाले वणायो घुमंदो फिरंदो अची उतां निकितो। राजा खे पूॼा कंदो ॾिसी पुछियाईं त हे राजन, तव्हीं ही कंहिंजी पूॼा करे रहिया आहियो? राजा सौदागर खे चवण लॻो त हीअ पूॼा आउं औलाद जे वाधारे लाइ करे रहियो आहियां। श्री सत्यनारायण स्वामीअ जो विर्त रखियो अथमि, जो अवसि मुंहिंजी मनोकामना पूरी कंदो। साधुअ राजा खां इन ई विर्त रखण जो नमूनो पुछी चवण लॻो त हे साईं, मां ॻोठु वञी इहो विर्त ज़रूरु रखंदुसि, छो त मूंखे बि को बि औलाद कोन आहे। साधुअ राजा खे मोकिलाए थोड़नि ॾींहंनि पुॼाणा अची पंहिंजे ॻोठु पहुतो। घर अची राजा वारी ॻाल्हि पंहिंजी ज़ाल लीलावतीअ सां कयाईं ऐं खेसि चयाईं, असीं बि श्री सत्यनारायण स्वामीअ जो विर्त तॾहिं रखंदासीं जॾहिं को औलाद थींदो। ईअं चई थोड़ा ॾींहं गुज़री वियसि। कंहिं पासे सफ़र ते हलियो वियो। ईश्वर जी कृपा सां लीलावती गर्भवती थी ऐं पूरे ॾींहंनि महीने खेसि हिकु सोभ्यवान कन्या ॼाई, जंहिंजो नालो कलावती रखियो वियो। साधु बि सफ़र तां मोटी आयो। तंहिंखे हिकिड़ी ॾींहुं लीलावतीअ चयो त हे स्वामी, सत्यनारायण स्वामी पंहिंजी इच्छा पूरी कई आहे, इन जो विर्त छो नथा रखूं? साधुअ चयो, कुझु वक़्तु तर्स त कलावतीअ जी शादी करे पोइ विर्त रखंदुसि। वक़्तु गुज़रंदे वरियम ई कान थी लॻे। कलावती अॼु नंढड़ी सुभाणे वॾी, आख़िर अची शादीअ जे लाइक़ु थी। तॾहिं हिकिड़े ॾींहुं साधुअ पंहिंजे गौर ब्राह्मण खे कलावतीअ जे लाइक़ु वर जी जाच लाइ चयो। ब्राह्मण साधुअ जे चवण मूजिबि वर जी ॻोल्हा कंदो कंचन नगर में आयो। उते हिकु सेठ जे पुट खे सुशील ऐं महासुंदर ॾिसी पाण सां वठी आयो। साधुअ खे इहो छोकिरो पसंदि आयो ऐं यकदमि मोरो चिटी ब्राह्मण जे हथां छोकिरे जे माइटनि खे मोकिलियाईं। थोड़नि ॾींहंनि बैदि सुख सां कलावती जी शादी गुज़री वई। साधुअ खे विर्त रखण ई विसरी वियो। कुझु ॾींहं बैदि साधु नाठीअ समेत अनाज जूं बोरियूं भराए वापार लाइ परदेस वञण जी तयारी कई। जॾहिं साधुअ नाठीअ समेत रतनपुर सार नाले नगर में अची पहुतो, तॾहिं राजा चंद्रकेतुअ जे महिलात मां चोर माल चोरी करे इहो चोरीअ जो माल उते फिटो करे भॼी विया, जिते साधु ऐं संदसि नाठी टिकियल हुआ। चोरीअ जी ख़बर ॿुधंदे ई राजा चोरनि जे पुठियां सिपाहियुनि खे मोकिलियो। सिपाही ॻोल्हींदे ॻोल्हींदे आख़िर अची इन ई साधु ऐं संदसि नाठीअ वटि पहुता। साधुअ जे भरिसां के शयूं पियल सुञातऊं। वधीक शक जाॻण ते झाड़ो वठी ॿिन्ही खे हथकड़ियूं हणी अची राजा जे दरबार में पेश कयाऊं। राजा बिना कंहिं पुछा ॻछा जे ॿिन्ही खे जेल में मोकिलियो। हिननि घणो ई पुकारियो त असीं बेॾोही आहियूं, पर श्री सत्यनारायण स्वामीअ जे नाराज़ थियण करे राजा हिननि जी का बि ॻाल्हि कान ॿुधी। पाण जेको धन माल हुयुनि सो बि फुरे पाण वटि रखी छॾियो। होॾां साधुअ जे ॻोठ में हिकु ॾींहुं संदसि घर में चोर घिरी विया ऐं जेको धन माल हुयुनि सो सभु चोर चोरी करे विया। माउ ऐं धीउ ॾाढो दुखी गुज़ारण लॻियूं। हितां हुतां टुकरी पिनी गुज़ारण लॻियूं हुयूं। हिकिड़े ॾींहुं कंहिं ब्राह्मण जे घर वयूं। इहो ब्राह्मण श्री सत्यनारायण जो विर्त रखी पूॼा करे रहियो हो। उते वेही कथा ॿुधियाऊं ऐं जेको प्रसाद मिलियो हुयुनि सो खाधाऊं। लीलावती धीअ खे चयो त तुंहिंजे ॼाए जी श्री सत्यनारायण स्वामी जी सखा रहियल आहे, पिणे बासी हुई, अलाए जे छाकाणि अहिड़ा दुख ॾिसी रहिया आहियूं। ईअं चई ॿई पंहिंजे घर आयूं ऐं ॿिए ॾींहुं मिटनि माइटनि खे घुराए विर्त रखियाऊं। लीलावती श्री सत्यनारायण स्वामीअ खे हथ जोड़े भुल बख़्शाइण लॻी त हे सच्चिदानंद, अनाथनि जा नाथ, पार ब्रह्म, तूं असां ते दया कर। मुंहिंजे पतीअ जो जेको ॾोह आहे सो तूं बख़्श, जीअं हू नाठीअ समेत घर सां खटी छुटी घर अचनि। सत्यनारायण स्वामीअ लीलावतीअ जी अहिड़ी प्रार्थना ते ख़ुशि थियो ऐं राजा चंद्रकेतुअ खे सपने में चयाईं त हे राजा, ही जेके बि सेठियूं
तो चोरीअ जे तहमत में जेल में विधा आहिनि से बेॾोही आहिनि। तूं ॿिन्ही खे सुभाणे ई संदन धन माल ॾेई करे रवानो करे छॾ, न त खता खाईंदे। सुबुह थींदे ई राजा सपने वारी ॻाल्हि वज़ीर खे ॿुधाई ऐं ॿिन्ही ॼणनि खे जेल मां कढी जेको धन माल हुयुनि तंहिंखां पीणो ॾेई करे चवण लॻुनि त तव्हां जेको दुख भोॻियो आहे सो प्रलाबंद जे करे ई भोॻियो आहे। हाणे तव्हीं ॿई आज़ाद आहियो, भल पंहिंजे ॻोठ वञो। हू ॿई ॼणा ख़ुशि थी राजा खे हथ जोड़े नमस्कार करे सुख सां अची पंहिंजे ॻोठ पहुता। इत श्री सिकंद पुराण जी रेवा खंड में श्री सत्यनारायण स्वामीअ जे कथा जो 3 अध्याय पूरो थियो। सत्यनारायण स्वामीअ की जय, राजा रामचंद्र की जय, मोर मुकुट बंसीअ वारे की जय। आयो लाल सभई चओ झूलेलाल। अध्याय 4। सूतजी महाराज शौनकादिक ऋषियुनि खे चवण लॻो त ऋषियो, श्री विष्णु भॻवान नारद मुनीअ खे चवण लॻो त ही ॿई ॼणा सौरो ऐं नाठी देसनि जा देस घुमंदा वापार में नाणो कमाईंदा ॻोठ आया। जॾहिं ॻोठ जे वेझो अची पहुता तॾहिं विष्णु भॻवान इन्हनि जी आज़माइश वठण लाइ डंडी सन्यासीअ जे रूप धारे करे ॿेड़ीअ वटि अची पुछण लॻो त हे सौदागर, तव्हांजी ॿेड़ीअ में छा पियल आहे? इन्हनि मां मूंखे बि कुझु दान ॾियो। सौदागर धन जे अंध विचां चवण लॻो त हे ब्राह्मण, असांजी ॿेड़ीअ में कुझु बि कोन्हे, कख ऐं पननि ई पियल आहिनि। तूं शायदि फिरण आयो आहीं, हाणे हितां हलियो वञ। डंडी रूप विष्णु भॻवान हिन जी अहिड़ी मगरूरी ऐं निठरता ॾिसी चयो त तुंहिंजो चवणु जेको आहे सभु सच आहे। हिन ॿेड़ीअ में कखनि ऐं पननि खां सवाइ ॿियो कुझु बि कोन हूंदो। ईअं चई सन्यासी हलियो वियो। थोरी देरि बैदि साधू ॿेड़ी हाकारण जो हुकुम ॾिनो, पर इहा ॿेड़ी हल्की ॾिसी करे वाइड़ो थी वियो। जा खणी अंदरि नज़र करे ॾिठाई त जेको बि माल हो सो कख पन थी विया हुआ। धन माल जो नालो ई कोन्हे। इहो हाल ॾिसी हू बेहोश थी किरी पियो। नाठीस डोरी वटसि आयो ऐं खेसि होश में आणे पुछण लॻो त तव्हीं एतिरे क़दुरु व्याकुल छो था थियो? साधू सन्यासीअ वारी सॼी ॻाल्हि करे ॿुधाई। संदसि नाठीअ चयो त इहो सन्यासीअ जे सराप करे थियो आहे, हलो त हली खांसि बख़्शायूं। साधू नाठीअ सां गॾु सन्यासीअ खे ॻोल्हण लाइ निकितो। सन्यासीअ खे परियां ॾिसी तकड़ा तकड़ा विधी अची संदसि पेरनि ते किरी पिया ऐं ज़रा ज़रा रोई वरलाप करे चवण लॻा त हे स्वामी, असां ते क्षमा करियो। असां ॾाढो अपराध कयो आहे जो तव्हां सां कूड़ ॻाल्हायो अथऊं। इहो सन्यासीअ जो पाण विष्णु भॻवान हो, तंहिं हिननि ते दया आणे चयो त मूर्ख साधु, तूं श्री सत्यनारायण स्वामीअ जे व्रत जी सखा करे फिरियो आहीं। हेतिरा दुख बि इन करे ॾिठा अथई। साधुअ खे हाणे यादगिरी पई त मां बराबरि सखा करे करे श्री सत्यनारायण स्वामीअ जी पूॼा न कई आहे। 2 दफ़ा सखा करे फिरियो आहियां। सो दीन मन थी बख़्शाइण लॻो। हे प्रभु, बराबरि मूं अपराधीअ खां भुल थी आहे। हाणे मूं ते दया करे मुंहिंजो धन माल जीअं अॻे हो तीअं करियो। मां ॻोठ पहुची वञी सत्यनारायण स्वामीअ जो व्रत रखंदुसि। सन्यासीअ साधुअ जी इहा वेनती ॿुधी मथसि प्रसन्न थियो ऐं मन घुरियो वर ॾेई करे अंतर्ध्यान थी वियो। साधु ॿेड़ीअ ते अची ॾिसे त ॿेड़ी अॻे वांगुरु धन माल सां भरी पई आहे। ख़ुशि थी ॿेड़ी हाकारे ॻोठ ॾांहुं हलियो। कंहिं ॾींहुं पुॼाणा अची पंहिंजे ॻोठ जे वेझो पहुतो। हिकिड़ो नौकर अॻुवाट ख़बर ॾियण लाइ घर मोकिलियाईं। साधुअ जी स्त्री लीलावती इन वक़्तु श्री सत्यनारायण स्वामीअ जी पूॼा करे रही हुई। तॾहिं इहा ख़बर ॿुधी तॾहिं इहा पूॼा अधूरी करे कलावतीअ खे चयो, मां ॿेड़ीअ ते वञां थी ऐं तूं पूॼा पूरी करे जल्द ॿेड़ीअ ते अचिजांइ। कलावती पंहिंजे पतीअ सां मिलण लाइ जीअं तीअं पूॼा करे प्रसाद छॾे माउ जे पुठियां वई। कलावती ॿेड़ीअ वटि मस पहुती त ॿेड़ी अची दरिया में ॿुॾण लॻी। इहो हाल ॾिसी सभई अची रोअण पिटण लॻा। कलावती बेहोश थी किरी पियसि। माणस खेसि उथारे होश में आणे धीरज ॾियण लॻी। साधु अहिड़ो हाल ॾिसी श्री सत्यनारायण में यकीन आणे वरलाप करे चवण लॻो, हे दीन बंधु, असां जेके अॻे जन्म में या हिन जन्म में के पाप कया हुजनि त बख़्शियो। हे दयालु, तूं बचाए। अची आकाशवाणी थी उते, हे साधु, तुंहिंजी स्त्री लीलावती सत्यनारायण स्वामीअ जी कथा अध में छॾे धीअ खे ॾेई आई
ऐं दीणे कलावतीअ तड़ तकर में करे प्रसाद जो निरादर कयो आहे। इन ये करे अव्हांखे संकट प्राप्त थियो आहे। तॾहिं कलावती इहो ॿुधी यकदम घर आई ऐं प्रसाद विराए करे खाई ऐं खणी आई त ॿेड़ी लुॾंदी टिमंदी कंठे ते बीठी हुई। पोइ ॿेड़ीअ ते अची पंहिंजे पतीअ जो दर्शन कयाईं। इन बैदि सभु गॾिजी ख़ुशियूं कंदा घर आया। साधू घर अची सत्यनारायण स्वामीअ जो व्रत वॾे धाम धूम सां रखियो। आख़िर में संसार जा सुख पाए सभिनी पापन खां छुटी वञी मुक्त थियो। इत श्री सिकंद पुराण रेवा खंड श्री सत्यनारायण स्वामीअ जो चौथों अध्याय पूरो थियो। बोलो सत्यनारायण स्वामीअ की जय। राजा रामचंद्र की जय। मोर मुकुट बंसीअ वारे की जय। साधो बोलो शिव आयो लाल सभई चओ झूलेलाल। अध्याय पंजो। सोजी महाराज शौंकादिक ऋषियुनि खे चवण लॻो त हे ऋषियो, विष्णु भगवान नारद मुनीअ खे जेका तंग द्विज राजा जी कथा ॿुधाई हुई, जंहिं प्रसाद जो निरादर करण करे दुख पातो, सा कथा तव्हां ध्यान ॾेई ॿुधो। तंग द्विज जो राजा प्रजापालक राजा हूंदो हो, के 100 पुट हुआ। हिकिड़े ॾींहुं ओचितो शिकार कंदे कंहिं बन में अची निकितो, जिते ग्वाल पंहिंजे कुटुंब समेत श्री सत्यनारायण स्वामीअ जो व्रत रखी वेठे पूॼा कई। राजा पंहिंजे अभिमान में सत्यनारायण खे न को नमस्कार कयो, न के जेके प्रसाद मिलियुसि सो ई वरताई। पंहिंजे अभिमान में ई घोड़े ते चढ़ी वापसि महिलात ॾांहुं हलियो। परमेश्वर जी लीला अजीब आहे। तंगद्विज जा राजा सभु पुट प्रसाद जे निरादर करण करे मरी विया ऐं माल मिल्कियत बि चट थी वियुसि। राजा जॾहिं इहो हाल अखियुनि ॾिठो तॾहिं ॾाढो दुख थियुसि। वीचार कंदे ॼाताईं त ही समूरो दुख कूड़े अपमान करे रसियो अथमि, जो श्री सत्यनारायण स्वामीअ जे प्रसाद जो निरादर कयुमि। राजा पुछताईंदो इन ई वक़्तु घोड़े ते चढ़ी करे साॻे ई हंधि ग्वालनि वटि आयो। दीन मन थी करे श्री सत्यनारायण स्वामीअ जे अॻियां हथ जोड़े बख़्शाई। पोइ प्रसाद वठी करे श्रद्धा धारे चरणामृत वठी महिलात में आयो ऐं अची इहो सभिनी मोल पुटनि जे मुख में विधाई। कुदरत ईश्वर जी जो हू सभु उथी जीअरा थिया ऐं पदार्थ बि अॻे वांगुरु थी पियो। राजा ॾाढो ख़ुशि थियो ऐं इन ई ॾींहं खां वठी नेम अनुसार श्री सत्यनारायण स्वामीअ जो व्रत रखी पूॼा कंदो रहियो ऐं आख़िर संसारी पदार्थनि जा सुख भोॻे मुक्त थियो। सूत जी महाराज चवण लॻो त हे ऋषियो, विष्णु भगवान नारद मुनीअ खे चयो त श्री सत्यनारायण स्वामीअ जे कथा तोखे ॿुधायमि। कलयुग में ही व्रत जल्द फल ॾियण वारो ऐं अंत में वैकुंठ पहुचाइण वारो थींदो। जेको ही व्रत सची भावना सां रखंदो, तंहिंजूं सभु मनोकामनाऊं पूरियूं थींदियूं। अन्न धन जो वाधारो थींदो, वंश वधंदो, घणेई वक़्त ताईं दुनिया जा सुख भोॻे वञी मुक्त थींदो। हे नारद, जिन ही व्रत रखी मुक्ति हासिल कई, तिन जा ॿिए जन्म जा नाला ॿुध। शतानंद ब्राह्मण सुदामा जो जन्म वरितो, जो श्री कृष्ण जो भगत थी मुक्त थियो। काठेर गहराज जो जन्म वरितो, जो भीलन जो राजा थी श्री रामचंद्र जो भॼन करे मुक्त थियो। अलकामुख राजा दशरथ जो जन्म वरितो, जो श्री रघुनाथ जो ध्यान धरे मुक्त थियो। साधुअ नाले वणाई राजा मूर्धज जो जन्म वरितो, जंहिं पंहिंजे हथनि सां पुट जो अधु शरीर चीरे श्री कृष्ण भगवान खे अर्पण करे मुक्त थियो। तंगद्विज जो राजा स्वामिंभो मनु राजा जो जन्म वठी धर्म पूर्वक राज हलाए मुक्त थियो। जेके मनुष्य श्री सत्यनारायण जी कथा जो पाठ पूजन विधिअ सां करे व्रत रखे थो या ॿुधे थो, सो संसारी बंधननि खां छुटी मोक्ष खे प्राप्त करे थो। इत श्री सिकंद पुराण रेवा खंड श्री सत्यनारायण स्वामीअ जो 5हों अध्याय पूरो थियो। बोलो श्री सत्यनारायण स्वामीअ की जय। राजा रामचंद्र की जय। मोर मुकुट बंसीअ वारे की जय। साधो बोलो शिव आयो लाल सभई चओ झूलेलाल। इते सत्यनारायण स्वामीअ जी कथा पूरी थी। इन खां पोइ हथ में जेके गुल ऐं चांवर हूंदा आहिनि, पंहिंजी मनोकामना चई करे उहे भॻवान ते चाढ़िबा आहिनि। ऐं उन खां पोइ कबी आहे आरती। आरतीअ खां पोइ थींदो पलव ऐं जेको असां प्रसाद रखियो होसीं उन जो भोग कंदासीं। असां भोग जो वीडियो मां पहिरियों ई अपलोड कयो आहे। भोग में असां छा चवंदा आहियूं, छाकाणि इन ई वीडियो में अगरि मां सभु विझंदसि त वीडियो जाम लंबो थी वेंदो।
त इन खां पोइ आरती कंदासीं, भोग कंदासीं, पलव चवंदासीं और सभिनी में प्रसाद विराईंदासीं। प्रसाद जेको आहे गांइ जो, तुलसीअ जो भॻवान ते चाढ़ींदासीं ऐं सभिनी मिटनि माइटनि खे विराईंदासीं। और शुरूआत न्याणीअ खां कंदासीं, पहिरियों न्याणीअ खे ॾींदासीं, जेका रोटी ठाही आहे उहा बि ब्राह्मण खे बि ॾियणी आहे, न्याणीअ खे बि ॾियणी आहे, पोइ पूरे कुटुंब सां उहो प्रसाद करे असांखे खाइणो आहे। अहिड़े नमूने असां सत्यनारायण स्वामीअ जी कथा विधिपूर्वक कंदा आहियूं। काई ॻाल्हि अगरि मूंखां मिस थी वई हुजे या मूंखां काई रहिजी वई हुजे, भुल चुक थी हुई हुजे त मूंखे माफ़ु कजो और मूंखे कमेंट करे उहो ॿुधाइजो त मां अॻियां ध्यानु ॾींदसि त मां इहा ॻाल्हि न कई आहे। जल जे लोटे में जेको पाणी आहे उन सां सॼे घर खे छंडो हणंदासीं ऐं नारियल जेको आहे टोड़े करे प्रसाद में विराईंदासीं। अगरि तव्हांखे मुंहिंजी वीडियो पसंदि आई हुजे त उनखे लाइक कयो, शेयर कयो और सब्सक्राइब कयो और मुंहिंजी ईंदड़ वीडियोस खे ॾिसण जे लाइ बेल आइकॉन ज़रूरु क्लिक कजो। जय झूलेलाल।